हाव, जबरदस्त हे। फाइनल होए के बाद ना अउ अच्छा लगही, साफ सफाई क्लीन होही ना। अभी तो एदे काम चालू हे। 13वीं शताब्दी के, 18वीं शताब्दी में मंदिर मन कइसे बनाए गे हे, अगर देखहू ना, तो इहाँ आके देखहू, सेम उसने टाइप के बनत हे, बिना कॉलम के, बिना मतलब छड़िया के, राड के, सिर्फ पथरा पथरा के। अभी संगवारी हो, हमन पहुँच गेन पाटेश्वर धाम, फिक्स 1 बजे हे। अउ यहाँ तगड़ा तगड़ा पत्थर हे, कुछ काम चलत। खाना खाए के छुट्टी भैया? हाँ। का साग लास? राजस्थानी हो? अरे वाह वाह, राजस्थानी हे संगवारी हो। का हे कि ये का पत्थर, लाल पत्थर का कहिथे? राजस्थान। बंसी पहाड़ ले आए हे? हाँ, 108 किलोमीटर राजस्थान से हो। ऐसे का? हाँ, आड़ी ब्लेड में कट के आथे हो। का बनत, कहीं बनत एकर? मंदिर बनत हो। ऐसे का? मंदिर बनत हे, लाल पत्थर पूरा एमन राजस्थान से हरे, 108 किलोमीटर अउ राजस्थान ले भाई, बंसी पहाड़ का कहत तिहाँ ले। देखे के लायक हे, आप मन ला देखाबो थोड़ा से, अउ चलथन अंदर, चलो गा। अउ पूरा सब पत्थरे पत्थर से बनत ना। माँ कौशल्या धाम द्वितीय तल, ठीक महारुद्र से। एक नंबर हे संगवारी हो। अब का पता मोबाइल में दिखत ते नहीं। अच्छा, पूरा एमन, पूरा कारीगर हे ना, ओमन राजस्थान से आए ते मन। ये दे, एक एक नंबर हे बनाए बुनू हे। एमा बाद में बनाबे किथे। हाव, हाव। तगड़ा हे। कुआं। अउ संगवारी हो, कुआं देख सकथो, ये हे, का लिखा हे, आप मन पढ़ लो। चिमटा में खन के, मतलब खने कहत कुआं ला। चिमटा में। पाँव वाँव पड़े के बाद ना। तो संगवारी हो, पहुँच गेन, पहले प्रणाम वगैरह करथन भैया। 97 की। कब से मतलब ये हो गई? एमे का हे, का हे केस गा? ये अग्नि, अग्नि का? हाँ। हवन कुंड वाला। ऐसे का? कब से जलत हे केहेस? 1975। 1975 से संगवारी हो। धुई। मैं नहीं है रे। मैं नहीं है। हाँ, ये चालू है। ठीक। बंदे नहीं है। हाँ। मैं नहीं हर जगह हिस्सा ली है सब। तगड़ा बनत हे, एक नंबर। ओहो। चलना अखवाना, इसे अखवान तय का चलना तो पाछवा। तो अभी संगवारी हो, यहाँ चलथन बालक भगवान के ना, ओखर गुरुदेव के समाधि स्थल हरे, ऐसे कहत भाई। ये दे लिखा है, आप मन पढ़ लो। तो चलथन, पहली बार आया हूँ मैं घूमे बर। अब वो हा कुछ कुछ काम के वजह से। तगड़ा बने हे एक नंबर। कमेंट करके आप मन बताहू कोन कोन इहाँ आ गे हो तेन ला। जय भगवान। या इहाँ गूंजत हे। ओहो। जय। संगवारी हो, खाना वगैरह खा के, भोजन प्रसाद वगैरह ग्रहण करे के बाद अभी इति मंदिर तरफ घूमथन अंदर। का पता अलाउ हे त नहीं हे ते, वीडियो वगैरह बनाना कैमरा के नज़र में हे कहत हे। एक नंबर। पथरा ए संगवारी हो, तगड़ा हे। अउ पूरा हाथ से कारीगरी करे भाई। एक एक नंबर डिजाइन देवत, देख सकत हो। बहुत टाइम लगे संगवारी हो, अभी पूरा निर्माण कार्य ना पूरा बचे। हर हर महादेव। एक नंबर गुम्मत बरोबर निकले। हाव, जबरदस्त हे। फाइनल होए के बाद ना अउ अच्छा लगही, साफ सफाई क्लीन होही ना। अभी तो एदे काम चालू हे। एक गैलरी अच्छा हे भाई, यहाँ बड़े बड़े पत्थर के गैलरी, नीचे ले खतरनाक दिखथे। ये दादा संगवारी हो, आहा सीढ़ी ला मन चढ़ के आए हन। अउ कल ना यहाँ कुछ, अभी कुछ एहे चलत विवाद वगैरह साहू समाज के ना, कल एहे हे। आज कौन सा दिन हे? आज सोमवार हे। कल मंगलवार को ना साहू समाज के मतलब कुछ हवय यहाँ, हर समाज के अलग-अलग दिन एहे होवत हे। वाह, गजब के हे यार। संगवारी हो, आहू आप मन एक बेर घूमे बर, अच्छा जगह हे। ये दे, ब्यूटीफुल, एक नंबर आनंद लेवत हे। एक नंबर हवा आवत सर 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 sir sir. ठीक, अभी टेम्परेरी रखे गे हैं। हाँ, एमन में पूरा पथरा चिपक हे। आओ, ठीक। संगवारी हो, अभी चढ़त हन हमन टेम्परेरी जीना ले, तीसरा माला म चढ़त हन, तीसरा मंजिल में। थोड़ा से डर लगत हे, मगर टूट टूटा जाही, ऐसे टाइप के हालत हे। देख के गा, बंधाए त नहीं, कोनो नहीं जावत, फिर हम भी मन जात हन। ओए, हाँ, कोन हे? हाँ ना गा साहब, टेलर साहब, ये देखो, ओहो, अतका बड़े हे गा। राम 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 राम, जय भगवान। हाड़ा गोड़ा नहीं बची, अतका दूर ले गिरबे त गा। जय भगवान। हो, हो। ए दादा, हालत हे, रस्सी मन ह संगवारी हो, सब हे दे सड़ गे हे, रिस्की हे। अरे वाह, अभी भी काम चलत एखर मन के, मिस्त्री मन के काम चलत संगवारी हो, देख सकत हो। ओ हो हो, टेलर के तक हालत खराब हो गे मोरे बरोबर। रस्सी मन ना पुराना हो गे ना, डर लगत हे। भारी बड़े करेन हे यार, देखे मोला थर्रासी लग गे हाथ दे। हो जी, भारी मुस्कुरावत हस। चलो, चलो न, का हे देखबो। अंदर तक देख ना। इही म पंचमुखी हनुमान माढ़ी संगवारी हो का। पंचमुखी हनुमान माढ़ी, पहला नीचे शिवलिंग, दूसरा में कौशल्या माता, हाँ। और तीसरा मंजिल में पंचमुखी हनुमान मंदिर माढ़ी। मूर्ति का, हनुमान जी के पंचमुखी वाला मूर्ति है, वो जगह में रही। ये देखो, मानना पड़, कलाकारी जबरदस्त है। आँखी में देखो ज़्यादा समझ आही, वीडियो में तो समझ नहीं आए। अगर आप मन देखो कि का कहिथे, 13वीं शताब्दी के 18वीं शताब्दी में मंदिर मन कैसे बनाए गए हे, अगर देखू ना, तो यहाँ आके देखू, सेम उसने टाइप के बनत हे, बिना कॉलम के, बिना मतलब छड़िया के, राड के, सिर्फ पथरा पथरा के। तो अभी संगवारी हो आ गेन वापिस, हाँ, उतार डरे। वापिस घर आ गेन, अउ अतका झन गे रहेन, सब अपन अपन घर जग उतरत हे। ये दे, सब बैग धर धर के गे। हाँ, हमर घर जग उतरे हव, बाकी अपन घर जग नहीं उतरही गा। हाँ, तो चलथन अभी। अउ संगवारी हो, ये देख सकथव भूरी बर खजानी। तो देखाथन किचन तरफ। का ए, काली के ना? काली के हे कच्चा टमाटर, कच्चा करत रहिस हे। तो स्पेशल याद करके मैं टमाटर लाए हूँ, 50 रुपये किलो में टमाटर। वो दे, मैं जान डरे हूँ, भेजतीस मोला टमाटर बर। कच्चा कच्चा अभी भी 5 किलो होही हमर घर, मगर कोई काम के नहीं, पूरा हरियर कच्चा, वो पके नहीं अब के सीजन में, गर्मी में। तो आप मन बने रहो, पहली हाथ मुंह धोथन, फ्रेश होथन, पानी वगैरह पीथन, ओखर बाद में जेन भी अपन दुख सुख हे, का होइस, कैसे हे, तेला भूरी ला सुनाबो। हैं? हाँ, अभी थके मांदे न गा, अभी बाद में गोठियाबो। हो, 7 बज के 8 मिनट हो हे, बच्चा पार्टी मन के नाश्ता चलत हे, काबर कि गाँव ले आए हन, मतलब बहुत दूर ले, तो नाश्ता जरूरी हे सबला। फेवरेट एखर मन के, बाजार में नहीं मिले रहिस ना। हैं? हाँ। त ठीक है संगवारी हो, घूम घाम के तो आ गेन। अउ आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे आप मन ह बताहू। वैसे पहली बार गे रहेन पाटेश्वर धाम गे रहेन घूमे बर, तो वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाथे ना, ओकर सेती अभी एंड करत हूँ। इती बर उजाला हे का, देख सकथो गर्मी ला। तो वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू। मिलथन आप मन ला नया ब्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।